नमस्कार जोहार, मैं आर्यन का। आज हमरे मने उपस्थित आहे जलपाईगुड़ी के डीएम ऑफिस में हमरे मने उपस्थित आहे और विशेष करके हमरे आज यहाँ कुछ देखे के लिए गेली जे मेटली प्रखंड कर इंगडंग चाय बगान कर कुछ यहाँ स्थानीय वासी मन आल डीएम ऑफिस में, जलपाईगुड़ी डीएम ऑफिस में आई के उमन कर कुछ समस्या है, कुछ समस्या के लेके आज यहाँ बताए के लिए आए रहा और कुछ ज़मीनी मामला है कि मन कर कहना है के और ये मामला के लेके, इस समस्या के लेके आज डीएम ऑफिस में आई के कुछ बात के भी रखना है। तो हमरे मने यहाँ जे स्थानीय वासी मने मेटली बगान कर इंगडंग बगान कर वासी मन जे यहाँ आ है जो जमीन कर समस्या के लेके उमन का का समस्या है तो उमन से हमरे मन जानब। आज का विषय के लेके रोड मन डीएम ऑफिस में आए? हाँ, विषय रहलक जे हमिन कर आए हमिन कर इंडंग चाय बागान में, जहाँ हमिन कर पहले तो सरस्वती पूजा ही स्टार्ट हो रहे। तो सरस्वती पूजा करते करते हमिन कर जे शादी ब्याह होएला, मटकोड़न उड़न ई सब होएला, होलिका दहन ई सब होएला। फिर एखन हमिन कर बिरसा चौक बनल है हुआ, हुआ जितना भी प्रोग्राम होल हुए करील हमिन। और जब कितना दिन पहले हमिन कर इंडंग कर मैनेजर जाए रहे और मैनेजर ठो वहाँ कुछ बोर्ड लगाए दिलक, तो हमिन कर आदमी तभी तो लोग ध्यान नहीं दे रहा है। तो ई साल जे हमिन सरस्वती पूजा मना ली, ओकर बाद में छोड़ा मन सोचला तनि उन छपरा लगा दिल हुआ के, तो से घड़ी हमिन कर साहेब आलक हुआ मैनेजर और कहत कि तो नहीं सब काले करत है, ई जगह मोर है के। तब हमिन कहले सारी जगह तो पीडब्ल्यू कर है के, से ले हमिन यहाँ पूजा धजा करीला, से ई जगह के छोड़ दे तो कोनो बेट भी कोनो कर। तो मेडिकल केयर बनाए कर बात के रहे मैनेजर। तो हो गया उठो उसने बाता बाती हो गई। हमिन उठो कहते नहीं पीडब्ल्यू कर जमीन ना लागे, इठो पीडब्ल्यू का जमीन ना लगे, इठो कंपनी कर जमीन है के, और कंपनी कर जमीन है के सेलम है के 1 इंच भी नहीं छोड़बो, अगर तोहन जगह सबूत है तोहन सबूत देवा मोके। तो हम जगह तो कोनो सबूत ना के खाली पीडब्ल्यू कर जमीन है के, हम तो अपन नाम में नहीं करवाई है जमीन के। तो सिर्फ हम पूजा धजा करी, कोनो फेस्टिवल मन में नहीं ला, ये चलते रखल है। तो हम प्रमाण खोजे के लिए फर्स्ट तो हम गेली थाना, हम कर मेटली थाना, ओकर बाद गेली बीडीओ ऑफिस चालसा, ओकर बाद बेलरो ऑफिस गेली, फिर माल बाजार में भी गेली पीडब्ल्यू ऑफिस। तब आज वहाँ से हम इनकर कोनो बात नहीं आलक, ना हम इनके ना बोलाला ना गेला। पीडब्ल्यू जाए रहे लेकिन वो कुछ नहीं कहला, खाली देख के चल आलक जमीन के। फिर आज हम ना आए यहाँ डीएम ऑफिस जे आशा रही के कि हम इनकर कोनो सहयोग करी के। कितना बड़का लगे जगह है जो? जगह कर तो नापी करल न के, फिर भी लंबाई 150-200 फीट हो जाई और चौड़ाई तो हम जे पीडब्ल्यू कर जे पड़ेला सेखे ही इस्तेमाल करेला। हमिन कंपनी बटे नीड हुई रही साइड में, रास्ता साइड में ही। कंपनी वहाँ का करे चाहते? कंपनी वहाँ मेडिकल केयर बनाए चाहते हैं। मतलब सरकारी या अपन? अपन पर्सनली बनाए चाहते हैं, माहिर का नाम में सुन हो मैं तो सुने तो, लेकिन आप बिजनेस? हाँ, बिजनेस करे चाहते। एखन का चाहते? हमिन चाहिए जे वो जगह हमिन कर ही रहो, काले कि हमिन बिरसा जयंती मनेला। जो जगह जब लुटाए जाए तो हमिन कर बिरसा जयंती जब मनेल, हमिन कर आदिवासी भगवान बिरसा मुंडा है, ओकर का वैल्यू रह जाए? ओकर जगह आज अंगने है के सोचल से अंगने लुटाए जाए तो खाली एक जगह खड़ा ले रही। हम कोनो प्रोग्राम करब तो कहाँ करब? आज रास्ता में तो नहीं कर सकब। उस जगह के कब कब से इस्तेमाल करता, कब से उस जगह में? 1992 कर हम तक एखन तक रसीद है, लेकिन ओकर से आगे के चुक है हम इनकर बुजुर्ग मने पूजा उजा सरस्वती पूजा कोई भी कार्यक्रम हो, हाँ कोई भी कार्यक्रम होला तो 1992 कर हम इनकर एखन भी सरस्वती पूजा का रसीद छपल हले है। आज तो यहाँ डीएम ऑफिस में आला तो फिर यहाँ का बात होलक मैडम से? मैडम से तो बात नहीं होलक, मैडम कहीं चल जाए तो हमें ना यहाँ से रिसीव करवाए के जाती। तो का यहाँ से कुछ आश्वासन मिलक या कुछ कहला कि? नहीं, एखन तक तो हम इनकर मैडम से बात नहीं हुई है, ऐसे एखन रिसीव करवाए के जाती। उमन कहे हैं मैडम आए हम रिसीव कॉपी के वहाँ देवब के से यह बात है। तोरे का नाम? मेरा नाम कैलाश महली, मैं इंडंग पीडब्ल्यू डी लाइन से।